अरे देवर बबुआ सुनो तर हो। बोला जानता रहो अब की बेरी तोहार भैया छठी पे ना आई है। काहे हो? और जितना छठी की जिम्मेदारी बा हाँ। जितना सर सामान ले आवे के बा सब रौरे के लिए आवे के बा। त का भइले भौजी तू झूठाही न टेंशन ले ले बाड़ू। हम तोहार लहुरा देवर बटले नु बानी तो हेने लियाओ एटीएम मैं छठ के तैयारी अकेले ही कफल। by Priyansu Gupta. खिंची हो साथ